घोटकी ऑल पाकिस्तान वाबरा हाइड्रो इलेक्ट्रिक वर्कर्स यूनियन घोटकी पारा मरकज़ जे सॾ ते जुमे मुतालबात जे सिलसिले में सर्कल हेडक्वार्टर घोटकी खां मेन चौक ताईं एहतिजाजी रैली कढी वई। रैली में ऑल पाकिस्तान वाबरा हाइड्रो इलेक्ट्रिक वर्कर्स यूनियन सब डिवीज़न घोटकी 1, घोटकी 2, खानपुर मेयर, रेवेन्यू ऑफिस, फील्ड स्टोर ऐं सर्कल ऑफिस घोटकी जे पौरहितनि वॾे अंग में शिरकत कई। रैली जी अॻवानी ज़ोनल चेयरमैन घोटकी ज़ोन अब्दुल रऊफ़ दायो, ज़ोनल जॉइंट सेक्रेटरी ऐं चेयरमैन सब डिवीज़न घोटकी 2 ज़ाहिद हमीद कुरैशी, ज़ोनल जॉइंट सेक्रेटरी ऐं वाइस चेयरमैन सब डिवीज़न घोटकी 2 रबनवाज़ कलवड़, नज़ीर अहमद लखण, आशिक मंगी, माजिद हकड़ो, फरमान भुट्टो, ज़ुल्फ़कार अली काज़ी, ज़ाहिद मंगी, एजाज़ मीरानी, शमीर सुमरो ऐं ॿियनि कई। हुन मौक़े ते रैली खे ख़िताब कंदे अॻवाननि चयो त नए साल जी बजट में महांगाई जी तनासिब खे नज़र में रखंदे मुलाज़िमनि ऐं पेंशनरनि जी पघारूं वधाई वञनि ऐं वाबरा में 80,000 ख़ाली जायुनि ते नई भर्तियूं कयूं वञनि। बिजली चोरी जी रोकथाम लाइ मुलाज़िमनि खे तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे। हुननि चयो त मुलाज़िमनि खे FIA तरफ़ां हिरासा करण जो सिलसिलो बंदि कयो वञे ऐं दूर दराज़ इलाइक़नि ॾांहुं बदिली कयल मुलाज़िमनि खे फ़ौरी तौर ते पंहिंजी असली जॻहियुनि ते वापसि कयो वञे। हुन चयो त जेकॾहिं असांजा जाइज़ मुतालबा न मञिया विया त एहतिजाज जो सिलसिलो वसी कयो वेंदो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।